बासी म शिव जी बसे अउ चटनी म चारों धाम जी। के बासी म शिव जी बसे अउ चटनी म चारों धाम जी। ये छत्तीसगढ़ के माटी ए, जेखर कण कण म पूजे भांचा श्री राम जी। ये माटी म जनम धरे हौं, ये माटी मोरे महतारी। धरम करम मोर ये माटी म, ये माटी मोरे चिन्हारी। महाकुंभ चलत हे, गंगा नहाए सब जाथे यार, फेर काखर मन ह पवित्र रहिथे यार? अउ गंगा तो पाप धोथे, मन के विचार ल नहीं। त इमा एक बात पढ़े रहें यार, गंगा हे ना गोदावरी, ना तीर्थ बड़े हे ना प्रयाग। कि गंगा हे ना गोदावरी, ना तीर्थ बड़े हे ना प्रयाग। सकल तीर्थ के धाम उहें हे, जे हृदय म राम के वास। मोरे राम जी, हाँ राम। बात अइसे हे ना मोर यार, कि इंसान जब बड़े होथे ना, तब बचपन भूल जाथे, अउ जब शादी होथे ना, तब माँ बाप ल भूल जाथे, अउ जब बच्चा होथे ना, तब भाई बहन ल भूल जाथे, अउ तो अउ अमीर होथे ना, तब गरीब ल भूल जाथे, जब बुजुर्ग होथे ना, तब भूले हुए सब याद आथे। जय राम श्री राम जय जय राम जय। अगर महादेव आप मन के दिन नहीं बदलत हे, त याद रखिया, वो आप मन के नसीब बदले बर राजी हे। के जिंदगी के हर ठोकर ह सबक सिखाए हे। इहाँ ना कोई अपन हे, ना कोई पराया हे। अउ पहुँचे के होड़ लगे उहाँ, बस हरि हे मोर बंधु। के पहुँचे के होड़ लगे उहाँ, बस हरि हे मोर मित्र। फेर पूरा संसार एक माया ए। जय राम श्री राम जय जय राम जय। गुरु बिना माला फेरथव, गुरु बिन करथव दान। के गुरु बिना माला फेरथव, गुरु बिन करथव दान। गुरु बिना सब निष्फल हो जाथे, हाय हाय। पूछ ले वेद पुराण। तोर नाम के महिमा ला नइ जानों गा, मैं नइ जानों गा, ए गुरु। के बात अइसे हे कि दुआ कभू पीछा नइ छोड़य, अउ बददुआ कभू साथ नइ छोड़य। जो दे हा, वो लौट के आना ही आना हे। जय राम श्री राम जय जय राम जय राम। के बात अइसे हे, कोखरो साथ धोखाबाजी करके ज्यादा खुश मत होइहा, काबर कि ना, जब जिंदगी तमाचा मारथे ना, त मुंह म नहीं, सीधा रूह म लगथे। जय राम श्री राम जय जय राम। रामायण म एक झिन राजा रहिस हे, जेखर तीन झिन नारी रहिस हे। त्रेता युग के कथा हे, लेकिन घर घर के कहानी हे। राजा के चारों बेटा रहिस हे आज्ञाकारी, उसने सती नारी रहिस हे, चारों झिन के सुवारी। माँ जइसे सास ल माने, ससुर ल बाप बरोबर, अउ अब के बहुरिया पूछथे ससुर ल सांप बरोबर। माँ बाप के सेवा करथे, वोही ह सुंदर बेटा ए। माँ बाप के सेवा करथे, वोही ह सुंदर बेटा ए। नइ करिस त जान ले, ओ नांगर के लेटा ए। बेटी जइसे बहू ल माने, वोही ह सुंदर सास ए। अउ नइ मानिस त जान ले, ओ सास नो हे, फुटहा बांस हे। रात दिन कलर किया करत हे, घर म करथे कलेश। ओ घर म सुख शांति नइ रहे भइया, जे घर म प्रेम हे, भाई भाई म प्रेम हे, देरानी जेठानी म प्रेम हे, सास बहू म प्रेम हे, बाप बेटा म प्रेम हे, ओही घर ह धरती के स्वर्ग ए। ओकरे सेती कहे गए हे भइया के रामायण के उद्देश्य ला सीखना जरूरी हे, के रामायण के उद्देश्य ला सीखना जरूरी हे। पढ़े लिखे के संग संग हृदय म लिखना जरूरी हे। के बोले बर सबला आथे, के बोले बर सबला आथे। कोखरो जुबान बोलथे, त कोखरो पैसा बोलथे, त कोखरो नियत बोलथे, त कोखरो पद बोलथे। लेकिन जिंदगी के अंत समय म वो भगवान के सामने इंसान के कर्म बोलथे। जय राम श्री राम जय जय राम जय। परेशान मत होए करा छोटे छोटे चीज ल लेके यार, काबर कि ना, रद्दी ल भी खरीदे से पहिली ना ओला तराजू म रखे जाथे। अगर आप मन कोई परीक्षा लेत हे, त ओमा परेशान होए का बात हे?